उते सिंधी ओताकी कल्चर में बि नवाण आई सिंध जे माण्हुनि जदीद तर्ज़ जो ओताकूं ठाहे उन में सिंध जी समूरी सकाफ़त जा रंग भरिया ऐं उनजो ट्रैंड विधो उन ई तरह सां सिंध में ओताकी कल्चर हिकु दफ़ो वरी पंहिंजी ओज माणी काफ़ी वक़्तु पहिरियां अॼु खां जेकॾहिं कुझु वक़्तु पाण पहिरीं वापसी तारीख़ में हलूं त असांजी जेका सिंध जी सकाफ़त हुई उहा महज़ हिकिड़ी सकाफ़त नाले मातति रहिजी वई हुई ऐं माण्हुनि में उन क़िस्म जो शौर पैदा न थियो हुओ त हू पंहिंजी सकाफ़त खे जो उन जोश ऐं ख़रोश सां मल्हाए सघनि पर जॾहिं खां सिंध टीवी न्यूज़ जॾहिं खां इन शइ खे ऑन कयो ऐं इन शइ खे सेलिब्रेट करण जे लाइ पूरी नेशन वाइड इन खे सेलिब्रेट करण जे लाइ जॾहिं उन क़दम सिंध टीवी न्यूज़ अॻिते खयों त इन में इन सां हिकिड़ो वॾे एडवांटेज इहो थियो त असांजी जेका सकाफ़त जी जेका अहमियत ऐं उनजी अफ़ादीअत आहे झर झंग ताईं पहुती हुन सां गॾोगॾु न सिर्फ़ु सकाफ़तुनि खां सकाफ़तुनि खे अजरक टोपी नहीं पटके ऐं लुंगियुनि उजागर करण खां अलावा मानून में एक नव शहर आयो तो उन्हें पाँक ओताकूँ बैठकून उनी वेष दिनों चादरू चाढ़ी सकाफती रंग दिन सिंध टीवी नेटवर्क के सदते सिंधाकी कल्चर में सकाफत रंग भरण जो मुस्बत मुका शुरू थो ज ओताकी कल्चर के ओझ मिली जोशाइंदा गालमरा मैन अब्दुल लतीफ से गड हाकम नायब सिंध टीवी न्यूज शाहपुर चाकर